हाल वाल थींदो त महिमाननि सां कीअं पेश अचिबो आहे या होस्टिंग कीअं कबी आहे। मुनाज़रो त कोन हुयो। कल्ह ज़मा ख़ासि करी साहिबु असांजे सिंध जो बहितरीनु वॾो शाइर, दुनिया ख़बर आहे, असां बचपन खां वठी उन्हनि जा फैन रहिया आहियूं। बहितरीनु हिकु शाइर आहिनि। उन्हनि खे महिमान घुराए ऐं जेको आहे सो सुवाल जी ॻाल्हि न आहे, सुवाल भली पुछे पर हिकु एज़ ए शाइर आहे। पाण अगरि शाइर थो सॾाए पाण खे त शाइर शाइर जो क़दुरु कंदो आहे। सीनियर जो जूनियर जो एतिराम हूंदो आहे त भई मुनाज़रो त न हुयो न, तूं मुनाज़रे ते घुराई त पोइ तूं सुवाल जवाबु करे हा, तुंहिंजा महिमान थी आयो आहे त उनजो क़दुरु करे हा। ज़ाहिर आहे सॼी ज़िंदगी असां बि इन फील्ड में गुज़ारी आहे, असां बि इहे टोपी ड्रामा ॾिठियूं वेठा आहियूं। बहरहाल तमामु माने हदि थी वई त माने इज़त रहियो न आहे इज़त वारे जी। अॼुकल्ह माने छल न कंहिंजे हथ में का ॻाल्हि अची वञे फेसबुक ते भई असां ई परेशान थियूं था न। जिन चवंदा आहिनि वटे ते नालो न आहे, उहो बि हाणे वही बयाना था करनि। असां बि ईंदासीं इनशाला। सिंध टीवी सभिनि जी आहे, तुंहिंजी हिकिड़े जी न आहे, सभिनि जी आहे। ऐं अचूं त थोरो ई खड़का खुड़की थिए, पोइ वेही पुछजांइ सुवाल जवाब बि, ऐं असां बि मथां पुछूं अलाह जे ॾिने मां। मुनाज़रो हुजे तूं घुराए मुनाज़रे जे लाइ, पोइ तूं उहे सुवाल जवाबु कर। पंहिंजा महिमान घुराए करे उन्हनि पंहिंजे, तूं होस्ट हुए, तुंहिंजो कमु छा आहे एतिराम करणु, इज़त करणु, मोतबर तरीक़े सां शो पंहिंजो सुहिणे नमूने सां करे वञे त हेॾी इहे वठि छॾि न थिए, हेॾो गंद बि न थिए। बहरहाल मूंखे अफ़सोस आहे तव्हांजी सोच जे मथां इरशाद। हाणे जेको फ़नकार माने तव्हां वटि अचे त माने सभु किताब खयूं अचे त बाबा हाणे हिसाबु किताबु थींदो स्कूल वारो, जो जागीराणी साहिबु वेठो आहे सुवाल कंदो त माने हाणे होशियारी सां माण्हू वञे। बहरहाल अहिड़ी ॻाल्हि न आहे, इहो तकलीफ़ आयो आहे ऐं इहो तकलीफ़ जो अज़ालो तोखे ॾियणो पवंदो। ईअं प्रोग्रामनि में तूं ॾिसंदे त इनशाला अहिड़ो चरियो कोई पिड़ चढ़ी वेंदई जो पोइ तोखे यादि ॻाल्हियूं ईंदियूं फ़क़ीर जूं। आवाज़ कंहिं राग जो कंहिं ठेके जो मोहताज न आहे, लफ़्ज़ बि कंहिं वज़न बहर जा मोहताज न आहिनि। जेकॾहिं ईअं हुजे त पोइ सॼी ज़िंदगी सिर्फ़ु माण्हू वज़ननि बहरनि में ठेकनि में गुज़ारे छॾे। चलो इरशाद जागीराणी साहिबु शाइर जी हैसियत शाइर कर थी करे बार बार अली शेर सां बहस करणु लॻो, बार बार ज़मा सां बहस करणु लॻो। इन ॻाल्हि ते पोइ शायदि हू पाण खे चिमकाइणु पियो चाहे त इहा जे टुकड़ी पोस्ट कढी करे रखंदा त अञा मुंहिंजो वधीक नालो थींदो। पर जूनियर हूंदो आहे, सीनियर हूंदो आहे। तव्हां कंहिंखे एज़ ए गेस्ट घुरायो था महिमान करे त उनखे रेस्पेक्ट ॾियो, उनखे मोहबत ॾियो। जेको फ़नकार तव्हां वटि अचे थो, जेको बि फ़नकार हिन वक़्त ताईं सुभाणे खां वठी इरशाद जागीराणी सां इहो असां सां वाइदो करे अहद करे, जेको शाइर ईंदो उहो पंहिंजूं सॼियूं सिन्फ़ूं खणी ईंदो, सॼी सिन्फ़ुनि में जा कलाम ॿुधाईंदो। जेको फ़नकार ॻाईंदो पहिरियों राग ॿुधाईंदो त हीअ राग आहे, हिन जो हीअ ठेको आहे, हिन जी हीअ मात्रा आहिनि, हीअ आरोही आहे, हीअ आमिरोही आहे, सॼो ॿुधाईंदो त पोइ हुन फ़नकार खे विहारे। न त इरशाद जागीराणी तूं कंहिंखे फ़नकार खे पंहिंजे प्रोग्राम विहारी न, तूं माना शाइर न आहीं। तो शाइर हिकिड़े जी बेइज़ती कई आहे, सॼो सिंध सॼे जी बेइज़ती कई आहे शाइरनि जी। तोखे सीनियर जूनियर जेको शर्म हया न थियो आहे, घुराए थो प्रोग्रामनि में उते तूं बेइज़ती थो करे। ज़मा जहिड़ो हिकिड़ी सिट त तूं लिखी ॾेखार। तूं बि त इहा ॻाल्हि पंहिंजी सोट सॻी फलाणी टीरी मटीरी कंहिंखे बदनाम करे फ़नकार थी पोइ छा? माण्हू पंहिंजूं पंहिंजे गिरेबान में ॾिसे, हिकु आङुर जॾहिं ॿिए ते खणिजंदो आहे न त टे आङुरियूं पाण ॾे विझनि थियूं। ऐं मूंखे यकीन आहे या तव्हांजे इदारे जी मां पोस्ट थियल आहे, जो की जंहिं वीडियो ठाही आहे न, ईअं कंप्यूटर यूट्यूब ते न चढ़ियो, अॻु में अची वियो तव्हांजो प्रोग्राम जी अली शेरी वञी तव्हांखे वञी लॻो ज़मा ख़ासि केली। शर्म कयो यार, सीनियरनि सां ईअं था कयो। ईअं तव्हां फैज़ वठंदो, दिलियूं रंजाए सीनियर तव्हां फ़नकार सॾिबो, दुनिया में इज़त माणींदो त असां फ़नकार आहियूं। तोखे भाउ घणा राग ईंदा आहिनि, अचु हिते अचु मुंहिंजे साम्हूं ॻाल्हाए त तोखे घणियूं सिन्फ़ूं ईंदियूं आहिनि, घणा राग ईंदा अथई। तुंहिंजे पोस्ट रखण सां असां शाइरनि जी ऐं असांजे परस्तारनि जी, असांजे मारूरनि जी केतिरी दिलाज़ारी थी आहे तोखे ख़बर आहे। सस्ती शोहरत खपई आहे, सफ़ा सस्ती खपई। चरिया भेण मूंखे बाहि ॾाढी तो थिए थी इरशाद जागीराणी, भले तूं तुरम ख़ान हुजे पंहिंजी जॻह ते। ऐं सिंध टीवीअ जे इंतिज़ामिया खां मां सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत थो कयां त अहिड़े वाहियत
होस्ट खे हटाए वञे। त असांखे दिली सदमो पहुतो आहे त इहो घुराए महिमान खे ऐं पंहिंजे तॾे ते बेइज़ती करणु इहा सुठी ॻाल्हि न आहे। ईअं कोन थींदो आहे। एतिरो पंहिंजे पाण खे कुझु न सम्झे इरशाद जागीराणी, अञा एतिरो कुझु न आहे। असांजे सीनियरनि ते एतिरो कुझु ॻाल्हाए पियो ऐं एतिरो हुननि सां बदफ़ज़ीलतो थी पियो ॻाल्हाए, हिकिड़े हिकिड़े लफ़्ज़ खे रिपीट करे हुन खां पुछे पियो। पहिरियों नंबर तव्हां इरशाद जागीराणी खां इहो पुछंदुसि त बाबा तूं ॻाईं पियो हींअर, तोखे इहा ख़बर आहे हा करण जी, तोखे ख़बर आहे त कहिड़े राग मां तूं हा पियो करीं, ऐं तूं हेॾो माण्हुनि सां बदफ़ज़ीलतो थी ॻाल्हाईं थो, इहा सुठी ॻाल्हि न आहे। तो शोहरत हासिलु करण जे लाइ सिंध जी न्याणी ते कूड़ा इल्ज़ाम लॻाए, हेतिरो कुझु बेइज़तो थिए, हेतिरो कुझु तोखे सिंध जे अवाम जेको आहे सो घटि वधि ॻाल्हायो, पोइ बि तोखे शर्म हया न आहे, पोइ बि तूं होस्ट थी वेही रहियो आहीं। लानत विझंदासीं तुंहिंजे हिन शाइरी ते, लानत विझंदासीं तुंहिंजे हिन फ़नकारी ते। तूं सिंध जे न्याणियुनि सां मज़ाक़ करे ऐं वरी जेको आहे सो तूं पंहिंजे पाण खे कुझु सम्झी थो। बेहया, बेशरम, शिकिल पंहिंजी ॾिस, लानत विझां तुंहिंजे हिन शिकिल ते। मां शाइराना हवाले सां इहा ॻाल्हि कंदुसि त हाणे कुझु दोस्तनि वरी इहो रखियो आहे साईं शाइरी हिकिड़ी ॾात आहे ऐं उन में जेकॾहिं के सिन्फूं अचनि थियूं नथियूं अचनि त का वॾी ॻाल्हि न आहे। ॾुखु थो थिए हिननि माण्हुनि ते बिल्कुलु ॾुखु थो थिए। ऐं ॻाए बि सही ऐं उनखे भैरवी जी ख़बर न हुजे, ॻाए बि सही वरी उनखे पीलो पहाड़ी जी बि ख़बर न हुजे, ॻाए बि सही उनखे तिलिंग जी बि ख़बर न हुजे। पोइ बाबा हू शाइर आहे, हू मीडिया ते थो वञे, सिंध टीवी ते थो वञे ऐं उहो शाइर आहे जंहिंखे हेॾो अरसो गुज़रियो आहे। ज़मा ख़ासि केली को नओं नालो न आहे, ठीकु आहे मञा थो अली शेर गबोल मतां न हुजे, त ज़मा जी हिकिड़ी लाइफ गुज़री आहे, हुनजी ज़िंदगी गुज़री आहे इन फ़न में, त उहो माण्हू उहो जेको आहे रिपीट थो करे। हिन में अहिड़ी ॻाल्हि त का बेइज़ती जी आहे कोन त जंहिंमें असां इरशाद साहिब खे चऊं त साईं तव्हां असांजे शाइरनि खे घुराए उन्हनि जी तज़लील कई आहे, उन्हनि जी तव्हां बेइज़ती कई आहे। हुन अहिड़ी का बि ॻाल्हि न कई आहे जंहिंमें उन्हनि जी इज़त मजरू थिए, वकार मजरू थिए, इज़त ते आंच अचे या हुननि जी का बेइज़ती। मां त नथो सम्झां भाई हिन खे जेके ॿाहिरियां दोस्तनि जिन खे ॼाण नाहे ऐं उन्हनि हिकिड़ो जेकॾहिं इशू बणायो आहे, उहा उनजी नज़र चुक चवां या ज़हन जी कमज़रफ़ी चवां या ज़हनी मरीज़ आहिनि